हेलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा है कि आप मन स्वस्थ मस्त हो, हम एकदम स्वस्थ मस्त हैं। अउ आज आप मन के दिन कैसे गुजरिस, तेला कमेंट बताहू जी। आज मैं लेगत हूँ लइका मन ला बाल कटवाए बर। देखा कितना बड़ बड़ बाढ़ गे हवय बाल ह। कैसे सुब्बू? एकरो बाल देखा था संगवारी, कितना बड़ बाढ़ गे। यस। ठीक है संगवारी हो, फिर वहां जाके आप मन ला फिर मिलथन। कैसे? देखो संगवारी हो, अब लइका के बाल कटिंग हो गे चालू। पीछे चाचा भी बनावत हवय, ओनर चाचा हरे पीछे जो है वहाँ, ए भैया हा, और बाय करत हे तेने ओनर है संगवारी हो। अउ ए भैया हा लइका के भी बाल ला काटत हवय। मैं हमेशा यहीं लाथंव संगवारी हो, आप मन भी आ सकत हवा। बहुत अच्छा काटथे, मस्त एसी सर्विस हवय, मस्त ठंडा ठंडा कूल कूल। आप मन भी कटवाहू। कितना दिन हो गए होही भैया आप मन के दुकान? दुकान ला हो गए 20 साल। 20 साल करीब। 20 साल, सन 2000 से। सन 2000 से। हाँ, कहा 2002 से। 2002 से। अभी तो 25 साल, मतलब समझ जा, 25 साल हो गए। 25 साल हो गए, मतलब काफी दिन हो गए, मतलब पूरा भाई आपके पूरा बचपन ही है गुजरे ना। बचपन गुजरे, हाँ। ये तो हमेशा यहीं ही आहूँ कहिथे संगवारी हो, यहाँ कतनो भीड़ रहे ना, फिर भी हमन वेट कर लेथन, लेकिन ये लइका मन कहीं नहीं जावन कहिथे, काबर कि एमन पूरा मित्रता टाइप हो गए हवय। कहे सुकू? पुराना कस्टमर ही था, फिर 25 साल के कम से कम भी नहीं होंगे। जब भी बोले, जब से 25-30 साल के लोग ग्राहक खड़े हैं। हाँ। हाँ। देखा क्या? कौन गाड़ी से भी आते हैं? मैं दौनाडीह। अच्छा, दौनाडीह। पूरा बचपन इहें गुजरे के जो? हाँ, हाँ, सब एकर सियान पहले हमर गांव कमावत आवत हे। अब भांचा के रिश्ता हे लगे। अच्छा। अपने दुकान हे। एक झन ले छोटे भाई काटत हे भाई। बोले, 13 साल के अंदर, 40 साल, 13 साल के अंदर से काम करत हूँ। 2013 से? नहीं, नहीं, 13 वर्ष की उम्र से काम करत हूँ। अच्छा, चाचा बतावत हे भाई कि 13 साल से काम करत हूँ ऐसे ही के। 13 वर्ष की उम्र से। हाँ, मतलब आप मन जब 13 साल के रहे हो? हाँ, तब से। तब से। अब आज 53 साल के, मतलब, आज 53 साल 40 साल हो गए पूरा काम करने। पढ़ाई के साथ साथ काम भी चलत हे ना। अब पूरा फाइनल हो गया संगवारी हो, एकर बाल के कटई, हेयर कटिंग। कैसे लगिस सुब्बू? काटिस भैया था? बहुत अच्छा। बहुत अच्छा लगिस ना? और संगवारी मन ला बोल दे, आप भी आना ऐसे ही कि। आप लोग भी आना और कटवाना। ठीक है। एकरो कटिंग कंप्लीट हो गई। एकर थोड़ा बचे हुए है ना, थोड़ा बचे हुए एकर। फाइनली संगवारी हो, देखा, इनकर बाल के कटिंग कंप्लीट हो गए। भैया बहुत अच्छे से काटिस हवय, देख लो आप मन भी। बहुत अच्छा लगिस ना काटिस तो? हाँ। बहुत अच्छा लगिस कहा संगवारी हो, देख लो आप मन भी। संगवारी हो, भैया अपन दुकान के पता बतावत हवय। कहाँ न रही भैया, यदि आपके दुकान म आना सागर सैलून, बस स्टैंड, नवागढ़। जिला बेमेतरा है संगवारी। जिला बेमेतरा, छत्तीसगढ़। आप भी बता दो। जय जोहार संगवारी हो, सागर सैलून नवागढ़ में आपके हार्दिक स्वागत है और आप मन भी आओ, एक बार सेवा का मौका दो। संगवारी हो, अब हम वापस इनकर बाल कटवा के गाड़ी में वापस बैठ गए हैं। बाहर बहुत ज्यादा गर्मी हवय और मैं नाश्ता करबो इसी बीच में, मैं सब एक बजे ठेला ले यहीं पर संगवारी हो। संगवारी हो, अब हमन वापस आ गए सैलून से। लइका मन ल लेगे रहे मैं सैलून बाल कटवाए बर, इनकर बाल बहुत बढ़ गे, बहुत अच्छा काटिस हवय संगवारी हो। लइका मन उहेंच कटवाबो अइसे कहिथे संगवारी हो, बाल ला दूसर जगह नहीं जावा नहीं जाए कहिथे। बहुत अच्छा है संगवारी हो, मतलब सैलून के जो ओनर है उनका व्यवहार बहुत अच्छा हवय। आप मन भी एक बार वहाँ आहू और देखू, बहुत अच्छा सर्विस हवय। कइसे, बहुत अच्छा लगिस ना? कइसे, बहुत अच्छा लगिस? यस। ठीक है संगवारी हो, ये ब्लॉग ला यहीं क्लोज करे समय आ गे हवय। यदि हमर ब्लॉग आप मन ला अच्छा लगिस होही त आप लाइक करू, शेयर करू संगवारी हो, और यदि आप मन हमर चैनल म नवा होहू त सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।